बे अगरे बोके कौन गाड़ी चलावत रे रे कौन है जी दुआरवा? हां ये हवे जान तरह हई हई बड़ा दूर बा हो। जान तरह लोग लड़की के शादी करे तो दूरे ठीक हो। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठी लो बैठी लो बैठी लो। बैठे के प्रणाम बैठ। तब और सब बताई लो। और सब ठीक बा रास्ता में कोनो दिक्कत उक्कत ना कोनो दिक्कत। अब तो रोड बन गइल बड़ी सन बढ़िया सब वीआईपी रोड हो गई। हाँ अब कौन पूछा ही के नहीं के जहाँ 10 मिनट का टाइम लागत लोग 5 मिनट में पहुंच जाता है। पीसीसी हो गई बा। हाँ पीसीसी हो गइल बा घर द्वार में काम दाम रहल तो ऐसे तनी लेट हो गइल हवे आवे जाए में। ये सब बात बा और ये सब बाकी ठीक बा सब बढ़िया बा। नाश्ता पानी मंगाओ तनी कॉली लोग भैया महाराज अभी तक खाए नाश्ता पकड़ नहीं है। हाँ तुरंत आते मनसन एगो काम कर लिया लड़का के पहले देख लिया लड़के देख लिया। हाँ देख लिया लड़का आ देखो के ओकरा बाद आगे बात बढ़ावल जाओ ओकरा बाद देखो जाए लास्ट में ना तो नाश्ता पानी कह के आदमी कॉल जाए। अच्छा बुला दी का लड़का के? हाँ बोलाई ना तो देख लिया। बबुआ अभिषेक जी आओ जल्दी आओ। ये बाड़ा प्रणाम। खुश रहो बाबू खुश रहो। तब देख लो लोग लड़का हो देख लो तू अपना से कौन काम करल बबुआ? जी हम विदेश रहनी पाइप फिटर हैं। सैलरी पहले 60,000 लो 65,000 हो गइल बा। ठीक है ठाक बा। ठीक बने तो लड़को ठीक ठाक बा कमाइयो तो घर दुआ ठीक है ठाक बा। तो देखो बात आगे बढ़ावल। चलो यहाँ से पूछ लिया लड़का ठीक बानू? हाँ ठीक बा। और कुछ पूछो के बा? पूछ लो का पूछे जब काम धंधा करते बड़े नौकरी चाकरी करते बड़े ना ठीक बा तब बढ़िया बा। ठीक बा बाबू जा तू तार काम होवे। अरे ये तो सरपंच साहब आइए गए नहीं। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम प्रणाम बैठी। तब का समाचार बा? ठीक बा सब बढ़िया बाबे। तनी सर वो आवे में लेट हो गई कहीं बिजी होके। हाँ पंचायती लड़का कहीं। हाँ हमारा तरफ से यहाँ के सरपंच साहब हैं माने बहुत पारिवारिक रिलेशन बा हमनी के। ना ठीक बाबे। ठीक बा तो कहता नहीं कि जे लड़का तो देखा देखी होइए गई। लेन देन के बारे में बातचीत हो जाता बढ़िया रही। लेन देन के बारे में का कहे के बाद ये बेरा सब जमाना देखते बनी घर दुआर सब देखते बनी लड़का कमाते बा विदेश कोनो चीज के कमी नहीं है ना। और बेटी तो पसंद भी हमनी के खूबसूरत भी है तबे जाके हमनी के पसंद पड़ल। आ लड़कों में जोड़ी लगबे करी लगी कि ना लगी? ना लड़का में जोड़ी लागी ठीक बा लड़का ठीक बा। लड़का में जोड़ी लागी कोनो दिक्कत नहीं है। बात यहाँ बा कि हम का कही अपना से रोहुए लोग देख ली कि सकान बा कि ना घर में। अगर सकान होके तो रोहुए लोग बताई लो कि माने कितना रुआ लोग देम वो हिसाब से देख लिया अपने राय करके बताई लोग। हाँ भाई बोलो कितना लग दे देबो बोलो। घर द्वार के हिसाब से देख के 1-1.5 लाख रुपया और ना होती वो गाड़ी दिया जाए तो ठीक रहे। पूछ लो बात चलो बुधन भाई से पूछ लो। कहो तो गाड़ी 1-1.5 लाख रुपया दे तो होना चाहिए। हो तो बनेगा बात। हाँ इतना दिया हुआ होगा तो ठीक है। ना तो ये बतिया कहा हो। हाँ ये कहा हैं हाँ ये कहा ठीक बात होगा कहो जानते नहीं 1 लाख रुपया दिया आई आ एगो गाड़ी दिया लड़का के जन्नी। रोगो लोग महाराज हमारा बुझाता कि मार्केट में ना रहे लोग ना है। रोगो लोग ढाका से तो पहले बनी तो पाए का बात नहीं थे तनी हमनी के मजबूरी बा दिक्कत बा ऐसे कहा था बात सही बा मजबूरी बात तो हमो समझते बानी। कहे के मतलब बाटे कि वही हिसाब से तब घर दुआर देख के अपन आवे के चाहिए। मजबूरी बात रहुए बताई ये बेरा के टाइम में बारात हुई तो सबसे पहले तो 2 लाख के रुपया बेटिया के गहने हमरा ले जाए के पड़ी। ओकरा बाद बाकी 20-25 गो गाड़ी बांधे के पड़ी। लड़का हमार बात तो कहेला कि जब बनाई तो ऑर्केस्ट्रा बनाई आ जहाँ जाई वो जवार में कोनो ऑर्केस्ट्रा वो टाइप के ना होके के चाहिए। 80,000 के ऑर्केस्ट्रा बात करके रखले बा। बताई सब खर्चा
केंगो मेंटेन होई अगर वो लगन उतना दिन तो सुना ना, बोला चलो बहरिया तनी राय पका ले। चलो ठीक बा चले के आ तनी 2 मिनट में। ठीक ठीक बा। सुना हाँ बोला का ई घर में यार आइल बड़ा तार सकान होई देखत नहीं को के मन उरे बात बोला था जवान कि ढाका से तो पाइल बड़ा लोग आई सब के चक्कर में पड़ल बड़ा। सुना ना लड़की वाला को वो थोड़ा नेवर बन के रहेला ठीक बा। लड़की के कैसे शादी करे के बा कोई कहेला कि अपना से ऊंच घर में शादी करे ठीक बा। अरे बात सही बा, ऊंच घर में बियाह करबो लेकिन तहार वो लाइक औकात बा, तहार ना बेटा बा ना कुछ बा, अकेले बुढ़ापा में कितना यार तू कमा लेबो। बबुआ लड़की के बाप हम नु है हम नु दुख समझत नहीं कि लड़की के के शादी ब्याह करेला। लड़की के शादी करम तो यही घर में करम भले 2-4 कट्ठा लिखाई हमरा उसे कोनो परवाह नहीं के। ई नानू हुई हमरा कि सब दिन के रोना रहट से तो हम दूर तो रहे बढ़िया घर में हो जाए तो सुखी शांति से तो पड़ रही ओकरा पीछे हम पड़ल नानू रहे एनी टाइम। यही से अपना से ऊंचा घर में शादी कइल जाला ठीक बा। लड़का वाला का कहतरन का नहीं कहतरन वो बात के ना ध्यान देवे के ठीक बा। चलो बात विचार कइल जाओ। रहा नहीं जाता। बाबूजी का भइल कितना देता लो? अरे गोल वाला अभी राय करे जा ना तू का टेंशन बड़ा। सुन ली हमार बात, 80,000 के ऑर्केस्ट्रा जाए के चाहिए हमें, आ 20 गो गाड़ी जाए के चाहिए, हमार दोस्त सके जाए में एको ठोक गोल्डन ना के चाहिए, आ 500 बरतिया जाए लो। अच्छा वो सब हो जाई काहे टेंशन ले तारा बातचीत चलता तू जा आराम से जा अंदर रह जा। और तो एक बात सुन ले, ऑर्केस्ट्रा ना जाए तो बड़ा बेचाए हो जाए। ठीक बा जा जाई ऑर्केस्ट्रा काहे जी देल बड़ा। बैठो बाबू ले जा। बोल लो का बात विचार आए भइलो? देखी राय तो ये भइल ह कि जे इहो के गरीबे आदमी बानी, यहाँ के लइका फैका कोनो नहीं खेल लोग जोन बा लोग 3 जनी बेटिए बा लोग जेमे से 1 जनी बेटी के बियाह भइल बा आ 2 जनी अभी कुंवार बा लोग। तो यहाँ के बहुत सोच समझ के फैसला लेनी है कि जे रहुआ के 2 लाख रुपया एगो गाड़ी दिया जाओ। अच्छा 1 लाख रुपया एगो गाड़ी के बाद भई रहुए तो भइल कि 1 लाख रुपया और बढ़ा दिया तो 2 लाख रुपया एगो गाड़ी दिया जाए। अब रहुआ का कहतनी बताई। हम का कहे हम तो रुआ से कहिए देनी कि 2 लाख के गाना ले जाएगा पड़ी गाड़ी बा 1 लाख के तो 80,000 के वो ऑर्केस्ट्रा बा ई तो ले दे कैसे ही 4 लाख हो जाता। अब हम केंगो बताई वो से तो मान ली कि केंगो कहल जा वो से कम में ना हो लेकिन 4 लाख बात तो 3.5 लाख कर दिलो कम से कम आ करी लो बियाह कोनो दिक्कत नहीं है घर में हमरा कोनो गजन वजन ना होई बात बुझाई लो। अच्छा यहाँ के हई रौरे गांव के सरपंच जी हाँ। तो सरपंच जी रौरे कुछ कही। हम का कहीं जानत नहीं कौन कहो लड़का के अपने शादी कहीं रुपया लेनी हो ना 1 पैसा ना। हाँ? लड़की वाला के रुआ के पैसा ना ले के बुझाइल। मास्टर साहब कहिए ये पेड़ दो पार दो आ लड़की वाला के पोछिया धो के बरियात के दिन उखाड़ दो वो काम ना करे के। जहाँ तक लड़की वाला के सकान होके लड़की बढ़िया देख लो लड़की वाला के जहाँ तक सकान होके आ जितना उदेत होके बेचारा उतना में ब्याह करो। तारा यहाँ आयल बानी तो मत पूछे कि हम तारा उससे फैसला करें। तारा ये नाश्ता करे खाना खाए तो तारा पक्ष में हम ना बोले ना उनका पक्ष में बोले बात बुझाइए। तो हाजी ठीक बा बोली ना। तो का फैसला कैले बनी फैसला हमने के ई बा कि जे यहाँ के मांग का कैले बनी। यहाँ के तो मांगा तनी ढेर है लेकिन हमनी के कहनी सा कि गरीब आदमी बरन तो बोलनी सन बहुत समझनी सन तो कहतरन कि ना भले 2-4 कट्ठा बेचे पड़ी 1 लाख रुपया और बढ़ा दलो। अच्छा तो 2 लाख रुपया एगो गाड़ी देवे के बाद भइल जी। हाँ तब वहाँ के नइखी माना तब रहुए बताई लो बोला बड़ो दौड़ के वहाँ दौड़ के यहाँ ब्याह खातिर लड़कवा गजारा मुरई हो आकि बैल भैंस के मेला बाजार घुमा के बेचे के बा
रिश्तेदार आइल बा द्वार पर बढ़िया कुल खानदान होके 10 रुपया घाट पर ब्याह करे के चाहिए, मुंह से ना निकाले के। बच्चे बो लड़कवा के ना बेचल जाता थोड़े, हाँ शादी ब्याह होता 3 लाख 4 लाख कह बड़ो 500 बरस दे जइहे तो ब्याह हुई, 100 को जइहे तो हुई। बुझाइए 80,000 के जाओ जाता ऑर्केस्ट्रा 15,000 में हो जाए ना, 20 गो गाड़ी जाता 30 गो 10 गो में हो जाए। गहना कहता 2 लाख के जाई, गहना में बेटिया अलग ये रही तारा ही आई वो तो हमरे यहाँ आई आ नाम होता कि 2 लाख के गहना चाहिए, 2 लाख के किनो चाहे 5 लाख के किनो तारा घरे गई। तू ही लड़की के पढ़वले लिखल बड़ो, आगे लड़की वाला अपना लड़की के पढ़वले लिखल बा, घोल उगा कपड़ा दिले बा, खिया पिया के पोस पाल के सियान के कि तोहरे में लागल बा सब खर्चा, आधा खर्चा उनका आधा तहार, मिलजुल के ब्याह करो। खाली लड़की वाला के फेर में मत पड़ो। संसार में ऐसा काम ना करे के बहुत शिकायत होला। लड़का मलाई केला में शिकायत होला, ही तब तर यहाँ वहाँ यहाँ वहाँ ब्याह के तू फिर वही के काम लगा दल। तो देखो आज हम आ गए बनी इनमें बतियाबे खातिर, एक बाद तहरा द्वार पर रुपया लेके ब्याह कर बनू, लड़की वाला के रुआ के तो तारा बरियात में ही दे न जाइए, तार बरात नहीं हम कर सको। एक बाद बिहार सरकार रोक लगोल के दहेज पंथा एक केस होता, फंस जाइब। झूठों को हजी लोग 5 लाख दिले बन गवाह बढ़ बन, हमारे सामने सारा बात हो रहा बा। बात तो रुआ बहुत बढ़िया कहत नहीं, हमारा आज आँख खुल गई। हाँ बेटिया वाला के रोआ के केहू अमीर ना हो जाई ना, आज लोग केहू धनी भइल बा दहेज लेके, केहू नहीं के भाई भले साले बेटा बियाह करिए चाहे ना करिए, वो बात के बात बा। हम बोल देम कि बबुआ हमारा हिसाब से बारात जाई, हमारा समाज में रहे बतारा नहीं के रहे के, हमार समाज के सामने सर झुकता तार नहीं के झुकत, ठीक बा बिल्कुल। तो रउआ काहे हमरा के आइल गेल छोड़े, ठीक नु जौन रउआ काहे मोही में होई जौन बेटिया लोग कह दी तौने लेकर बियाह कर लिए। अब तू बोलो लड़की वाला नहीं वो, अब तू बताओ जे का देबो। बात तो हिम्मत चोरा के मत बचिए। बात तो 1 लाख रुपया एगो गाड़ी के भइले रहुए। ये भइल रहुए तो 1 लाख रुपया एगो गाड़ी दिया आई, पक्का बात बा। पूछ ली मैंने उस ऊपर कोने का कर्जा पैसा ना नहीं चढ़ी, ऊपर खेत तो देखे भी काट 1 लाख ऊपर कुछ नहीं के बिका। एगो गाड़ी 1 लाख रुपया खुशी खुशी से होता, रात की सेवा भी हो जाए, आगे उपास से सेवा पानी में कोनो दिक्कत ना होई। कैसे यो बेचारा गरीब आदमी बारन 3 गो लड़की बारी सब, एगो लड़की के बियाह कलन, दूसर की लड़की के होयल बा। अच्छा हां फिर एगो वाला के दुख हम समझत। हां केंगे जो कहला बाकी परसौती के हाल परसौती जानी बांझ का जानी, हां सोना के हाल सोनार जानी गंवार का जानी। तो यहाँ के बानी बेटा वाला यहाँ के दर्द माया का बुझाता, दर्द होई जकर बेटी हुई ओकरा। सही बात करनी ना ठीक बा। हम भी आज से लड़की के रुआ के हमने दहेज ना लेम सन, जितना ही लोग कहता है 1 लाख रुपया कहता है वो गाड़ी कहता है वही तो बियाह होई, उहो अगर इनका ना बुझाई तो अपन देख लियन हमारा तरफ से कोनो रोक ना लगी। रोल बेटा के तो बाप हम होई, वो हमार बाप ना हो। भले भाई तो बात बा, समाज में हमरा रहे के बा बिल्कुल। ना, तो हम ओकरा के समझ लेम, ठीक इतने पर चली फिट कर जाओ, कोनो दिक्कत नहीं के रोवा लोग जाई लो। ठीक है, प्रणाम प्रणाम प्रणाम। जाके अपन तैयारी करी लो। ठीक बा, खुश बारन। सरपंच अब तोहरो कर्जा पैसा ना होई। जानला वो तो ऐसा सरपंच जी रहन लोग गांव में न, कोनो दिक्कते ना हो।